सबको मीडिया से मैं धन्यवाद बोलना चाहता हूं। आज ये प्रेस कॉन्फ्रेंस यहां में हो रहा है टू इन्फॉर्म यू दैट हमारे तिपरा मोथा में आज दो बहुत सीनियर लीडर्स आर जॉइनिंग आवर पार्टी तिपरा मोथा। हमारे बाजू में हमारे एमएलए एंड फॉर्मर वाइस प्रेसिडेंट ऑफ द बीजेपी बुर्बो मोहन त्रिपुरा, और मेरे लेफ्ट में वेरी सीनियर लीडर फॉर्मर डेप्यूटी स्पीकर बीएसी चेयरमैन एमएलए एक्स एमएलए गौरी शंकर रियांग। मैं आप सबको बोलना चाहता हूं कि आने वाले 2023 के इलेक्शंस में और वीसी इलेक्शंस में तिपरा मोथा सीरियसली हर कॉन्स्टिट्यूंसी में अपना फाउंडेशन बना रहा है एंड वी आर वेरी हैप्पी। आई वुड लाइक टू थैंक हमारे ब्लॉक लेवल वर्कर्स को, हमारे वाईटीएफ को, हमारे टीडब्ल्यूएफ को, जिन्होंने इन सीनियर लीडर्स को कन्विंस किया कि तिपरा मोथा ही एक पार्टी है जहां में आप हमारे इंडिजिनस पीपल के कॉन्स्टिट्यूशनल राइट्स के लिए फाइट कर सकते हैं। आई वेलकम बुर्बो मोहन त्रिपुरा एंड आई वेलकम गौरी बाबू टू द तिपरा मोथा पार्टी। The Tipra Motha party was formed for the protection and for the constitutional rights, especially Greater Tipra land, of the indigenous people. And today I am very happy to see senior leaders जिन्होंने हमारे पार्टी को ज्वाइन किया है with no condition. Gauri Babu was a former deputy speaker, MLA, सिटिंग बीएसी चेयरमैन। जब इन्होंने हमारा पार्टी को ज्वाइन किया तो इन्होंने एक भी कंडीशन नहीं रखा, अनकंडीशनली आए। बुर्बो मोहन त्रिपुरा जो बीजेपी के वाइस प्रेसिडेंट थे, सिटिंग एमएलए थे, जब इन्होंने तिपरा मोथा को ज्वाइन किया है तो इन्होंने क्लियरली बोला है कि मेरा कोई कंडीशन नहीं है, मैं दोफा के साथ अपना लॉयल्टी वफादारी निभाना चाहता हूं। मैं इन दोनों को वेलकम करता हूं और जिन्होंने भी ये इनके ज्वाइनिंग में हमें हेल्प किया उनका नाम भी मैं एक्नॉलेज करना चाहता हूं। जो हमारे टीडब्ल्यूएफ के मेंबर्स हैं, हमारे ब्लॉक लेवल मेंबर्स हैं, प्रेसिडेंट्स हैं, हमारे वाईटीएफ के मेंबर्स हैं, मैं उनको थैंक यू बोलना चाहता हूं क्योंकि इनके बिना ये लोग हमारे पार्टी में आज नहीं आते। स्पेशल थैंक यू टू हरेंद्र रियांग, Sapnati Riang. Special thanks to the members of the Korbuk Tipra Motha, हरेंद्र त्रिपुरा, संजय मानिक त्रिपुरा, हमारे टीडब्ल्यूएफ के लीडर्स लोग, एंड मेरे संग हमारे सीएम भी बैठे हैं, मेरे डेप्यूटी सीएम भी बैठे हैं, मेरे सीनियर ईएम चित्तरंजन देबबर्मा वो भी बैठे हैं। मैं सबको थैंक यू बोलना चाहता हूं क्योंकि कोई भी जब नया पार्टी ज्वाइन करता है तो उनको हमें वेलकम करना चाहिए और इन्होंने बहुत अच्छा रोल प्ले किया, कंस्ट्रक्टिव रोल प्ले किया कि इतने सीनियर लोग हमारे पार्टी में ज्वाइन हुए। आई वुड नाउ ऑफर द स्टेज टू बुर्बो बाबू एंड उसके बाद मैं गौरी बाबू को भी बोलूंगा कि कुछ बोलने के लिए। सामने पहला कपलाइसा ईश्वर न खुलुमो जत और मानजक फाइनाई मीडिया तकुक ताई बुकुक ए आनी जतनी सिनी अहानी बुबगरा सिनी महाराजा तुनी मानजक फाइनाई सिनी एडी सिनी सीएम एमडीसी रक ईएम रक ए जत अहल मानजक फाइनाई आनी तकुक बुकुक मथानी जत बुरी रक बुरी बदल अकरा बदल
sikala bodol jotono ani khapchangma ta hambai masago tamni hingkai ang tunui oro kaisa poila ani porichoy ani sini mungkai ang Burbo Mohon Tripura ani asol sini mungkai ang kaisa Tiprasa Bukong Bera eke ani asol hamjak mani khai kaisa Thancha o Thancha tunui sini Bubagra Maharaja ni Tuidul Mani Bai o Thancha no thumoi Thancha khayoi manmani bagoi tunui ang belai khaksangma ta hambai nok joto tunui Tripura muthani joto samung tangnai rok buddhijibi ainjibi theke jotono ang tebesa khaksangma hambai masago tamni kai sung oro Thancha ang hamjakmani nok hamjaka tai ani kaisa hamjakmani tongo asol obokai ha Greater Tripura Land tabok nongni bisingo jotono hamjagoi sung joto oro phaika tunui joto media rok bo tunui okokno nok sanai hini bahakago je Tripura hano Greater Tripura Land nainei rok sung ongkha tamahin Thancha no hamjak nai rok ongkha boni bagoi sung oro phai mani ang tunui besi kok saya 1 minute ba 1 minute se kok sanai tam nahi kai ang tuni asai katal asai mani sal o asai mani salo ang kaisano saya hamya yasa surui sinung goi kok sanani ongya ang tuni tongthop mani kok sanani hine musuk mani aini bagoi kaisano saya ang salbiya nai oboni bagoi ang je tongthop mani ang khai ang tunui je yokmani kokno sanani thangkai ang ek kothai ang bujainani musugo je bini nukhungni chamri ang Tripura jatini bishoy naitong jat o naitong jatini chamri hingkai prithibiro aro bonokosol tamahin saya aro krui saya bolte ei bini nukhung chamri khai mokol kosa kanapho khunjur babisana thongpong yakung kongsai lenga phong অসুগো সিনি নাইটং পারানি দঙ্গ আইফানা আং যে চামিরি 4.5 বছরনি চামিরি খাতেকা ও 4.5 বছরনি চামিরি আং কংসায়া ইয়া কংনি খাজাক আনি বুখুক মুথুজাক আং যে কষ্ট খাই তংখা আইফানা আনি দুঃখ কষ্টনি কগ্ন সানানি মুসুক ইয়া আইফানা তবু আনি তামাহিন ani sangni kaitor hoito saradi hini hinkana obona ang tamahin nongni thani joto kaitum thani khoma sano ang prothomo ucharon khaika jang kaisani jaya thanani hiya aipona ang sajaka aipona ani obuti jeti sanani hige kabangma koktongo ang tuni sachelia aipona je ang charai phangchini simi je surungmani prakritikni simi poshu pokhini thani surungmani tongo ang to onek prachin boya tamahin ini tabukni jugni borok boya যেমন গরিদা গরিশঙ্কর দা তো আনি সালা আর অভিজ্ঞতা বয়সও বেশি আং 71 72 73 অংখা সামায়া আইফোনা বলাই মন্ত্রী সন্ত্রী অংজাক বিনি উপাধি তো অনেক দङ আং বেশি সামায়া আইফোনা বেশি সালিয়া গরিশঙ্কর দ্বারা সাইখানা নয় একে আং তুনুই যে yoknani musungmani je jaga manoi ang tuni yogoi phaika tunui o Tripura muthago ang dridho বিশ্বাস ishorni thani suri sanoi ang Tripura muthani kam khainai nokjoto sangbadik ani takhuk bukhuk mafa nokbo machu banai joto Tripura muthani kormi rokbo machu banai oro tunuini o sal ani bagoi tamahin emon sal tongthok mani sal obo aro tai sanani ani khukbai paiya ephona tunui aro tekesa ang sanani musuk mani khai
ऐसे तुनुई जे जागा गो सुं थानानि मुसुंमानि तंनानि मुसुंमानि ओ जागा गो सुं जत थांचाखे सामुं तांलायनाय थांचानि बिसिंतै सुं जे नांमानि सुं नांखा हिंकै सुं तामाहिं आसुक से खायसेना आं ताई सालिया अबुनि बागै अर जतनि थानि तेबेसा आं खाकसामा हामबाय अ सन्दा जरागो जतन तेबेसा आनि अकरानो खुलुमै अर जत आनि साकचालाय आनि सालाय कतयनो कातनो थानि सुरियै आनि ककनो अरनो माथाका जतन खुलुमका एक मिनट, उसके पहले गौरी बाबू को बात करने दीजिए, उसके बाद आई अलाउ ऑल द मीडिया टू आस्क क्वेश्चंस। यहाँ में कोई भी आप फ्यू वर्ड्स। गौरी शंकर रियांग इज अ फॉर्मर डेप्यूटी स्पीकर इन द त्रिपुरा असेंबली एमएलए, ऑल्सो वाज স্নেহের বন্ধু শ্রী অনিমেষ দেববর্মা মহোদয় এবং সিনিয়র এক্সিকিউটিভ মেম্বার চিত্তরঞ্জন দেববর্মা মহোদয়, প্রিয় সাংবাদিক বন্ধুগণ, পেছনে আমার কর্মীবৃন্দ, আজকে আমি এই দলে যোগ দিয়েছি। আমি কাজের মানুষ, বিজেপিতে জয়েন করেছি 18 না ঠিক 17তে জয়েন করেছি, 18তে ক্ষমতা এসেছে। এই দীর্ঘকাল কাজের কোনো সুযোগ দেওয়া হয়। আমি মানুষ ছেলেকে কাজ করতে চাই, কাজের মাধ্যমে আমার ফল দল বিবেচনা করবে এবং মূল্যায়ন করবে। কেন দল ছেড়েছি এটা নিশ্চয়ই আপনাদের মনে প্রশ্ন থাকতে পারে। আমি শুধু উপনিষদের একটা শ্লোকে আপনাদের বলবো যে উপনিষদে একটা খুব সুন্দর একটা শ্লোক আছে, শ্লোকটা যদি বলি বুঝবেন কেন দল ত্যাগ করেছে। শ্লোকে বলা হয়েছে তেজের ধর্মং দয়াহীনং বিদ্যাহীনং গুরু তেজের ক্রুধমুখী বাচ্চা নিষ্ঠহন বান্ধবান তেজের। সবাই বুঝেছেন নিশ্চয়ই। ধর্মহীন দয়াহীন ধর্ম, বিদ্যাহীন গুরু, ক্রোধমুখী বার্জা এবং স্নেহহীন বন্ধুদের পরিত্যাগ করবে। এটা মানে উপনিষদে একদম স্পষ্টভাবে বলা আছে। আমাদের মানে পূর্বতন যে দল আমি ছিলাম এখানে কোনো স্নেহ ছিল না, আমার যতটুকু ধারণা। কাজ করতে যাই, কাজ করতে দেওয়া হয় এবং অনেক কথা আছে, পরে আস্তে আস্তে হয়তো আমি এক্সপ্রেস করবো সময় পেলে। আজকে এই অল্প সময়ে আপনাদের আর কিছুই বলবো না। আবারও আপনাদের ধন্যবাদ জানিয়ে আমার কথা শেষ করছি। নমস্কার। यहाँ में मेरे संग डायस में सीएम है, डेप्यूटी सीएम है, चित्तू रंजन देबबर्मा ईएम है। अगर आपको इनको भी कोई सवाल पूछना है, यू आर फ्री टू आस्क देम एनी क्वेश्चंस। एंड ऑफ कोर्स अगर आपको कोई भी सवाल आज के विषय में पूछना है, यू आर मोर देन हैप्पी टू, आई विल बी मोर देन हैप्पी टू आंसर। आई एम नॉट श्योर, जब होगा तब बोलेंगे, लेकिन जब तक होगा नहीं मैं कुछ भी बोलना नहीं चाहता हूं। जिसको भी हमारे ग्रेटर त्रिपुरा लैंड के मूवमेंट में उनको वो बाय हार्ट है तब आइए, मोस्ट वेलकम। अगर किसी को सिर्फ पोस्ट या पोजीशन के लिए आना है तब हमें सोचना पड़ेगा एज अ पार्टी। बट इफ यू आर कमिटेड टू द डिमांड ऑफ ग्रेटर त्रिपुरा लैंड, यू डू नॉट हैव एनी प्री कंडीशंस, देन हम लोग सोचेंगे। लेकिन मैं अभी कुछ नहीं बोलना चाहता हूं, जब होगा तब हम आपको बताएंगे। जब तक नहीं होगा मैं स्पेकुलेशन में नहीं जाना चाहता हूं। কোথায় এই দলে দেখুন, একটা দলে সংযুক্ত হওয়ার পরে আজকে এই দলে যোগ দিলাম, 2 দিন পরে, 2 মাস পরে, 1 বছর পরে আরেক দলে গেলাম, 3 মাস পরে আরেক দলে গেলাম। এটাকে পলিটিক্স বা রাজনীতি বলা হয়। বিজেপিতে তো আমি 17তে যোগ দিয়েছি এবং আজকে পর্যন্ত এই বিকালবেলায় আমি চেয়ারম্যানশিপ থেকে রিজাইন দিয়েছি, রিলিঙ্কুইশ করেছি। আর এই দলে আজকে যোগ দিলাম। কেন দিয়েছি আমি তো একটা শ্লোকের মাধ্যমে বলে দিয়েছি।
কাজ করতে দেওয়া হয় না এই অর্থে আমাকে দলের ভাইস প্রেসিডেন্ট করা হয়েছে। কি দিয়ে কাজ করবো এটা অনেক ইতিহাস, এখন হয়তো এত সময় পাবো না বলা। ব্লক চেয়ারম্যান কি আছে তাদের পজিশন, তারা কিভাবে কাজ করবে, নাই গাড়ি নাই ঘোড়া। প্রথমে তো ৩,২২৫ টাকা ছিল। আমি দরবার করে সিএমকে বলে যে এই যে ৩,২২৫ টাকা একটা চেয়ারম্যানের যে ভাতা মাস শেষ হলে হ্যাঁ কী করবে এটা দিয়ে? আমার বাড়িতে ডেইলি ২০০-৩০০ কাপ চা বিস্কিট অতিথিদের খাওয়াতে হয়। চেয়ারম্যান যেহেতু বাজারের দোকানে গেলে দাদা চা খাওয়ান, তারপরে গরিব দুর্ব অসহায় লোক আসে দিতে হয়। এটা চেয়ারম্যান না হলে আমি দেই। তখন 10,000 টাকা করে আছে। 10,000 টাকা দিয়ে একটা চেয়ারম্যান হয় বাইকে করে দৌড়তে হবে, নয় সাইকেলে, না হয় গাড়ি হায়ার করতে হবে। গাড়ি হায়ার করলে তার মাসে কত খরচ? এটা হলো চেয়ারম্যানশিপের। প্রেসিডেন্ট ভাইস প্রেসিডেন্ট হবে কি নিজের টাকা, নিজের গাটের টাকা খরচ করে ধর্মনগরের দৌড়ো, সাবরুমের দৌড়ো, কাহা তো করার। দলকে বারবার বলেছে কিছু একটা ব্যবস্থা করে নাই। অর্থাৎ যারা কাজ করতে চায় তাদের কাজ করতেই দেওয়া হয়, অথচ যারা কাজের না তাদের গাড়ি ঘোড়া আছে, কত রকম এলাহি ব্যাপার আছে। আজকে দল সেই জায়গায় গিয়ে পৌঁছেছে। এই দলে অনেকেই থাকবে না, সবাই বেরিয়ে আসবে। এটা একটা গণতান্ত্রিক দল না, এটা তো একটা কি বলা যায় স্বৈরতান্ত্রিক দল হয়ে গেছে। দিল্লিতে নরেন্দ্র ভাই মোদী, আর এখানে তো আগে ছিলেন আমাদের মুখ্যমন্ত্রী, এখন আরেক মুখ্যমন্ত্রী, সে একই পথে চলছে। পত্রিকায় দেখলাম বুড়া ভাতা, এই বৃদ্ধ ভাতা না সামাজিক ভাতা ২,০০০ টাকা করা হয়েছে। আপনারা নিশ্চয়ই জানেন এটা তো শুভঙ্করের খেল, শুভঙ্করের ফাঁকি পড়েছেন আপনারা? আগের দিন অঙ্কের মধ্যে আছে শুভঙ্করের ফাঁকি, একটা ছড়া আছে, এটা দিয়ে অঙ্ক সলভ করা যায়। যে 1,০০০ সামথিং 35,000 কত বাদ দেওয়া হয়েছে, তাদের টাকা জমিয়ে আজকে 2,000 টাকা করে আছে, মানে ললিপপ। এখন সাধারণ গরিব মানুষ 2,000 টাকা পেয়ে খুশি, কিন্তু বাকি যে 1,35,000 যে আজকে 42 মাস ধরে তারা ভাতা পায়নি, সেই টাকা যে জমে জমে এই টাকাই আবার তাদেরকে 2,000 করে দেওয়া হয়েছে। মানুষ খুশি হয়েছে, কিন্তু আসলে ব্যাপারটা কি এটা একটা ঠকানো হলো না? এরপরও প্রায় 200 না কত কোটি টাকা বাড়তি থাকবে, আর বাজেটের 400 কোটি টাকা তো আছেই। তাহলে এই 600 কোটি টাকা কোথায় যাবে? আপনাই হিসাব করে বের করুন, আপনাই খুঁজে বের করুন। এই হলো অবস্থা। যাই হোক, আমি ছিলাম দলে দীর্ঘদিন, আমি দলের বিরুদ্ধে বেশি কথা বলবো না, শুধু এটাই বলতে চাই দলে একটা শৃঙ্খলাহীন দল হয়ে গেছে। এটাতে হয়তো শুভবুদ্ধি সম্পন্ন কোনো মানুষই এই দলে টিকতে পারবে না। ang kailado saka tunoy ani punorjormo atai katala atai mani sal ang kaisano esa sure kaisano sejagoi koksanani tunoy ang nakhlayo aikono kokno kisano no sasinai tunoy singho bai singho tongo mayung bai mayung tongo masabai musui tongmaya ang tunoy thancha no hamjaknai bobagarani thancha bai phayo osongani ko obo sakai kokfeya phainai ang sadia nung budi siri তারপরেই কিন্তু আসছে দেশের ইলেকশন, পাহাড় অলরেডি তিনটা মাথার দখলে আছে। তো সমতল নিয়ে আপনার কি বক্তব্য, যে পরিমাণে আপনার এখানে জয়েনিং হচ্ছে? One more thing. Yesterday, High Court has issued a notice, Election Commission of India, State Election Commission, as well as State Agency Administration, for not enrolling the names of group people in the draft voter list for village council election. Okay, I'll just say something, then I want my EM also to speak on this. First of all, the notice has been sent to the State Election Commission. Let them answer.
as far as we are concerned, I think it is very clear that ब्रू के लिए सबसे ज्यादा फाइट मैंने किया जब कंचनपुर में हमारे ब्रू को खाना नहीं दिया जा रहा था, जब स्टेट गवर्नमेंट के मिनिस्टर्स कंचनपुर जाके बोल रहे थे कि आप लोग मिजोरम चले जाओ क्योंकि यहां में आप खाना नहीं दिया जाएगा। उस समय मैं कुछ नहीं था, आई रिजाइन एज अ कांग्रेस प्रेसिडेंट। मैं गया एंड आई सेड ब्रू को त्रिपुरा में रहना चाहिए। Amit Shah is on record thanking me for the rehabilitation of the Brus. I want the Brus to be in Tripura and I want them to be taking part. In fact, मेरा एक सपना है कि one of the rehabilitated Bru in Tripura should also become one day a MLA, minister and MP. स्टेट गवर्नमेंट ने इसको कंटिन्यूसली डिले किया। ये अकॉर्ड साइन किया गया 2020 में, 2022 सितंबर एंड हो रहा है। टिल नाउ बिकॉज ऑफ इंटरनल पॉलिटिक्स 2-3 NGOs जो कंचनपुर में बैठे हैं उन्होंने ब्रू रिहेबिलिटेशन को डिले किया। द स्टेट गवर्नमेंट को, हाई कोर्ट को बोलना चाहिए कि ये डिले इसके लिए हुआ है क्योंकि हमने नॉन स्टेट एक्टर्स के बात सुना है। सेकेंड, द स्टेट इलेक्शन कमीशन हैज टू आंसर टू द हाई कोर्ट। वी आर ऑल्सो वेटिंग। विलेज काउंसिल इलेक्शन नहीं हुआ अभी तक। पीपल गांव में सफर कर रहे हैं। आपने म्यूनिसिपल इलेक्शन किया, आपने बाय इलेक्शन किया और आज क्योंकि आप इलेक्शन लड़ने से डरते हैं तो आपने विलेज काउंसिल इलेक्शन को डिले किया है। अगर स्टेट गवर्नमेंट का रिस्पांस, मैं पहले वेट करूंगा उनका रिस्पांस को, उसके बाद आई विल रिएक्ट। लेकिन अंडर नो सर्कमस्टांसेस पॉलिटिक्स शुड बी प्लेड in the name of our Bru brothers and sisters. Our Bru brothers and sisters, अगर मैं आपको एक बात बोल रहा हूं, ये NGOs लोग बोलते हैं कि परमिशन लेना चाहिए हमसे कब और कहां ब्रू को सेटलमेंट किया जाए। जब we settle people from another country, did we take permission from the Hani Busa? The government of India has given us a commitment that Brus have to be rehabilitated and they have to be rehabilitated. And the state government has taken too much time because they have been listening to few NGOs from Kanchanpur and they are playing communal politics. I will wait for the answer from the State Election Commission and then give my reply. My EM, Education PW Chittu Babu, also has to say something on this. Regarding movement of the Bru people who were from another state, এটা হচ্ছে এই যে এনরোলমেন্টটা, এটা স্টেট গভর্নমেন্ট এবং ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়ার মধ্যে। স্টেট গভর্নমেন্ট যদি চায় স্পেশাল এফোর্ট নিয়ে স্পেশাল প্রভিশনের মধ্যে 10 দিনের মধ্যে আরও কয়েকদিনের মধ্যে আরও কিছুদিন বাকি আছে, 30 তারিখে ফাইনাল পাবলিকেশন, এর মধ্যেই যদি তারা যদি করতে চায় এটা সবচেয়ে ভালো কথা। কিন্তু কথাটা হচ্ছে যে প্রশ্নটা আপনি তুললেন সেই প্রশ্নটা এডিসির সঙ্গে লিঙ্ক না, এই কারণে ভোটার লিস্ট যে তৈরি করা হয়, এই যে লিস্ট তৈরি করার যে এখতিয়ার, তো ওইটা ইলেকশন কমিশন অফ ইন্ডিয়া এবং স্টেট চিফ ইলেকট্রাল অফিসার, যেটা ইলেকশন ডিপার্টমেন্টের কাছে। তো বলটা ওনাদের কোর্টে রয়ে গেছে। ওনাদের কোর্টে বলটা রেখে এডিসির ঘাড়ে বা এডিসির কাছে ঠেলে দেওয়ার জন্য চেষ্টা করা হচ্ছে। তো এখন প্রশ্ন হতে পারে যে আমরা বলছি না তাদেরকে এক্সক্লুশন করার জন্য, স্টেট গভর্নমেন্ট করুক, কারণ স্টেট যে ইলেকট্রাল রোল আছে কনস্টিটিউয়েন্সি ওয়াইজ, এই কনস্টিটিউয়েন্সি ওয়াইজের যে স্টেট ইলেকট্রাল রোল আছে সেখান থেকে এডিসি ভিলেজ অনুযায়ী, প্রত্যেকটা এডিসি ভিলেজ অনুযায়ী সেটাকে সেগ্রিগেট করা হয়। তার মানে কি, প্রথম স্টেট লেজিসলেটিভ অ্যাসেম্বলি যে ইলেকট্রাল রোল আছে সেইখানে এই তাদের নামটা এনরোল করতে হবে, এনলিস্ট করতে হবে, তারপরে আসবে যেটা এডিসি ভিলেজ ওয়াইজ সেগ্রিগেশন।
তো এটা করতে কোনো আপত্তি নেই, কিন্তু এখন একটা আমরা যেটা বুঝতে পারছি এডিসি অ্যাডমিনিস্ট্রেশন থেকে যারা আমরা আছি, তারা চাইছে যে এই কয়েকটা হতে পারে, এটা 15টা হতে পারে 20টা এডিসি ভিলেজে ওনারা ঢুকে গেছেন। এই 20টা 15টা এডিসি ভিলেজে যে বিলম্ব হচ্ছে ইলেকট্রাল রোল তৈরি করার জন্য, এর জন্য বাকি 587টা যে ভিলেজ এডিসি ভিলেজ আছে, এই 15টা বা 20টা বাদ দিলে অন্যরা তো এটার জন্য কিনা বলে সাফার করতে পারে না। তো এটা না করে কিভাবে ত্বরান্বিত করা যায় সেই দিকে যেন রাজ্য সরকার কর্তৃপক্ষ যারা আছেন তারা যেন এই বিষয়টা অতি সত্বর যেন দেখেন এবং 30 তারিখের মধ্যে যেন দেখেন, এটা আমাদের আবেদন রইল। Maharaj, are you hopeful that these Jew people will ultimately be able to get their fundamental rights of vote? This is a fundamental right. No, actually, Pinaki, voting is not your fundamental right. Fundamental right is right to religion, right to freedom of speech and education. Voting is not your fundamental right. If voting was your fundamental right, the Chakmas in Arunachal would have been allowed to vote even after 60 years. Chakmas have not been given a right to vote in Arunachal Pradesh because they have said it is not a fundamental right. But yes, the people in the villages, Purnam, Animesh, I think हम लोग we are suffering. इलेक्शन नहीं हो रहा है मतलब पैसा नहीं आ रहा है, डेवलपमेंट गांव का नहीं हो रहा है, और हम लोग ने पहले एक्सक्यूज दिया कोरोना, उसके बाद एक्सक्यूज दिया सेकेंड वेव ऑफ कोरोना, उसके बाद आज कुछ और एक्सक्यूज आ रहा है। लेकिन रियल बात यह है कि इलेक्शन से गवर्नमेंट डर रही है, क्योंकि अगर इलेक्शन हो गया तो साफ क्लियर हो जाएगा, जो सबके दिमाग में है और दिल में है वो प्रमाण अखबार में आ जाएगा। सो आई थिंक गवर्नमेंट डज नॉट वांट टू डू इट। अगर गवर्नमेंट करना चाहती है, वी आर वेटिंग, लेट द गवर्नमेंट रिस्पॉन्ड। अगर गवर्नमेंट का रिस्पॉन्स पॉजिटिव है तो आई वेलकम इट, अगर पॉजिटिव नहीं है तो हम भी अपना रास्ता कैसा निकालेंगे हम भी विचार करेंगे। वी ऑल्सो हैव आवर प्लान बी, वी ऑल्सो हैव अ प्लान सी। ऐसा नहीं है कि हम लोग बुकुंग बारा लोग आजकल हम लोग अपना माइंड का एप्लीकेशन नहीं करते, हम लोग भी रेडी है, हम लोग के पास भी 2-3 मूव्स और हैं। नो, यू सेड वोटिंग इज फंडामेंटल राइट। अगर वोटिंग फंडामेंटल राइट होता तो चाकमास को 60 साल में वो फंडामेंटल राइट कोई डिनाई नहीं कर सकते, वो भी इंडियन सिटीजन है। वोटिंग इज नॉट अ फंडामेंटल राइट, ये बात कॉन्स्टिट्यूशन में है। फंडामेंटल राइट टू रिलीजन है, राइट टू वोटिंग इज नॉट योर फंडामेंटल राइट। अगर होता तो उसका अलग मतलब होता, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया में राइट टू वोट इज नॉट योर फंडामेंटल राइट। Unlike some people, I read the constitution, so I know. You should, that's why. Jot. Alliance किसके लिए? आप मैंने न्यूज़पेपर में पढ़ा था थोड़े दिन पहले, मुझे डेप्यूटी सीएम का ऑफर किया गया। आई थिंक चित्तो बाबू आपको भी ऑफर किया गया। आई थिंक आप बीजेपी ज्वाइन कर रहे हैं। आई थिंक अनिमेश यू आर ऑल्सो कहीं में। तिपरासा क्यों डेप्यूटी चीफ मिनिस्टर बन के बैठेगा? मतलब चीफ मिनिस्टर तो दे देते, क्योंकि आदत हो गया है कि तिपरासा डेप्यूटी चीफ मिनिस्टर तक ही पहुंच सकता है, मुख्यमंत्री तक नहीं पहुंच सकता है। मैं आपको एक बात बोलना चाह रहा हूं, ठीक है, मैं पॉलिटिक्स में चीफ मिनिस्टर या एमपी बनने नहीं उतरा हूं। मैं अपने लोगों को अपना कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन सेटलमेंट देने आया हूं। अगर मुझे चीफ मिनिस्टर बनना होता तो ये कब का, या चीफ मिनिस्टर डेप्यूटी चीफ मिनिस्टर, वो कब का हो जाता। मैं यहां में अपने लोगों को कुछ देने आया हूं, और अलायंस नहीं होगा जब तक हमारा कॉन्स्टिट्यूशनल डिमांड ऑफ ग्रेटर त्रिपुरा लैंड का इशू को हम लोग सॉल्व नहीं करेंगे। अलायंस अगर थोड़ा सा, मैं ये उस दिन मैंने वॉइस मैसेज भेजा था, एंड आई थिंक यहां में ऑल माई सीनियर लीडर्स आर हियर बारिंग विजय बाबू, ही इज एन एम्बेसडर टुडे। मैं आपको एक बात क्लियरली बोलना चाहता हूं, अलायंस पैसे के लिए, पोस्ट के लिए करते करते
आज तिपरासा लोग अपने 20 सीट में, कभी 8 सीट में फाइट किया, कभी 7 सीट में, कभी 12 सीट में, ये अलायंस करते करते करते, क्योंकि कुछ पैसा मिला, कुछ पोस्ट का वायदा मिला, कुछ पैकेज मिला, ये करते करते आज हम लोग इस परिस्थिति में पहुंच चुके हैं कि आज हमें अगरतला में बैठकर ग्रेटर त्रिपुरालैंड डिमांड करना पड़ता है। अब अगर हम लोग एक रहे, थानसा रहा, तो ना हमको पैसा चाहिए, ना हमको पोस्ट चाहिए, क्योंकि ये पोस्ट, ये पैसा 5-10 लीडर के लिए है। वी वॉन्ट सोल्यूशन फॉर 13.5-14 लाख तिपरासा पीपल। उसके बारे बात करो, उसको एड्रेस करो, हम बात करेंगे। अगर आप मुझे डिप्टी सीएम, किसी और को एमपी, किसी और को फलाना करना है, तो मुझे इंटरेस्ट नहीं है। और जिस लीडर को इंटरेस्ट है एमपी बनने के लिए, एमएलए बनने के लिए, कुछ पोस्ट के लिए, दे आर वेलकम टू लीव त्रिपुरामोथा। आप जाइए, मेरे पास पब्लिक का सपोर्ट है। पब्लिक को 1-2 आदमी को एमपी मिनिस्टर नहीं देखना है, पब्लिक को तिपरासा इंडिजिनस पीपल का सोल्यूशन देखना है। हम सोल्यूशन के बारे बात कर रहे हैं, कॉन्स्टिट्यूशनल राइट के बारे बात कर रहे हैं, पैसा और पोस्ट के बारे बात नहीं कर रहे हैं। ये मेरा क्लियर है। और अलायंस का बात है, वो उसमें बात करो, तब हम बात करेंगे। उसमें बात नहीं किया तो मुझसे तो बात एकदम नहीं होगा। I think I cleared it everything. I think anything you want to add? किसी को और सवाल पूछना है? My CM is here, my deputy CM is here also. आज ही ठीक। थैंक यू वेरी मच मीडिया, एंड आपके लिए थोड़ा रिफ्रेशमेंट्स भी है। हाँ, हम लोग तिपरासा लोग फ्लैग देख के ज्वाइन, मुझे पसंद नहीं है। ये तीनों बुकुंग बारा का हाथ है। हम लोग तिपरासा लोग है, खड़ा हो, नहीं, रुकिए। हम लोग के लिए रीसा ही काफी है, हम लोग का दिल ही काफी है। वो फ्लैग वाला हम लोग के लिए पार्टी बड़ा नहीं है, जाति बड़ा है। चलिए खड़ा हो जाए। कम चित्त बाबू, यू ऑल्सो कम। अनिमेश कम। अरे हम लोग का ये, दिस इज बेटर। बस दिस इज बेटर। हाँ, ये चल बाबू। थैंक यू।